संगवारी हो, अभी भैया के शादी होत हे, आप मन ला तो पता हावे। और आज हल्दी तेल चुरमाटी हावे और कल बारात निकलही और परसों रिसेप्शन हावे। देखो ना, आज मैं अभी मेहंदी लगाए हूँ, कैसे हावे, अच्छा है तो बताओ कमेंट में। और आप मन ला मैं पहली मंदिर ला घुमात हूँ, ओकर बाद तैयारी चलत हे, वो सब ला दिखाऊँ मैं हा। और कुछ कुछ कॉमेडी हावे, वो सब ला आप मन ला मैं ऐड कर दूँ, तो आप मन वो भी देख सकते हो और बहुत अच्छा लगही। करके ये सब ला मैं वीडियो में कैद करना चाहता हूँ, करके ये खास पल यादगार रहे हमर मन बर और आगे जाके हमन देखत रहन और याद करत रहन। और अभी आप मन ला मैं मंदिर ला घुमात हूँ। हमर गांव में सबसे फेमस मंदिर हरे ये ह, शनि मंदिर काल भैरव परिसर हरे, जो कि बहुत फेमस हावे। और पहले मैं मंदिर ला घुमात हूँ, ओकर बाद आगे बात करथन हमन चलत चलत। तो चलो चलथन। संगवारी हो, हमन सबसे पहली शनि मंदिर साइड जाबो, लेकिन हमन सबसे पहली ना पीपल पेड़ हावे, यही पास चलथन। और सबसे पहले यहाँ पूजा करे जाथे, काबर यहाँ सबसे पहले सुबह सुबह आहू ना, त पीपल पेड़ में एक लोटा जल चढ़ाथे, दिया जलाथे, ओखर बाद शनि मंदिर में जाथे और यहाँ तेल, तिली, उड़द जो भी चढ़ाना चाहते हो, वस्त्र वगैरह यहाँ चढ़ा सकते हो। अपना नजदीक से लेके चलथों मैं यहाँ। आप मन देख सकते हो, ये शनिदेव के मंदिर हरे। महादेव हावे बड़े जन। संगवारी हो, ये काल भैरव जी के मंदिर हरे। हाँ, आप ला मैं नजदीक से दिखाथों मैं, हाँ, भगवान ला। आप मन देख सकथो कि काल भैरव जी महाराज यहाँ हे, यहाँ मूर्ति प्रतिमा हे। ओखर बाद मैं आप मन ला महादेव शिवलिंग हावे, वहाँ ओ तरफ लेके चलथों और यहाँ शिवलिंग ला दिखाथों। यहाँ पर शिवलिंग है महादेव के और जस्ट ए साइड माता पार्वती की प्रतिमा है और कार्तिक जी के हावे और गणेश जी के हावे। ओखर बाद ये हनुमान जी के मंदिर हरे। यहाँ हनुमान जी की प्रतिमा आप मन ला दिखाई देथे। यहाँ सूर्य देव हे, लक्ष्मी नारायण जी भगवान हे, श्री कृष्ण राधा रानी जी हावे और शनिदेव हावे। संगवारी हो, यह ज्योति स्तंभ हरे, जो कि हर शनिवार को दीप प्रज्वलित किए जाथे और यह हर शनिवार को जलथे। और यह ज्योति स्तंभ उज्जैन में भी हावे और यह हमर गांव में भी हावे। और यहाँ तैयारी मन ला मैं आप मन ला दिखात हूँ। ये वही जगह हरे जहाँ रिसेप्शन होही अभी और तैयारी चलत हावे। बांस बल्ली वगैरह सब लग गए हावे और भी काम भी बचे हावे जो कि चलत हावे, अभी प्रक्रिया में हावे और भाई मन लगे हुए हैं काम में। और एती राइट साइड ला भी दिखात हूँ आप मन ला, ये स्टेज हरे संगवारी हो, यही पास भैया मन ह बैठी खड़े होही। ओखर बाद एती प्रवेश द्वार हावे घर के, यही पास से भैया मन एंट्री करही। ओखर बाद एती काम चलत हावे, देख सकथो। और कुछ कुछ काम हो गए हे और भी काम बचे हावे, अभी पर्दा वगैरह ये सब लगाही, अभी 2 दिन के टाइम हावे, काम चलत हावे। और ए तरफ आगे लेके चलथों मैं आप मन ला। वहाँ पास हल्दी के डेकोरेशन भी करे हावे, वहीं पास मड़वा हावे। और ये शनिदेव के पेड़ हरे, शमी पेड़ बोले जाथे। और आगे लेके चलथों मैं वही पास आप मन ला, जहाँ मड़वा हावे और डेकोरेशन भी करे हावे। वहाँ आंटी, अंकल, भैया, दीदी सब झन बैठे हावे। और ये चीकू हावे, जावत हावे। और यहाँ कुछ बात चलत हे, लगत हे मीटिंग चलत हे। यहाँ के डेकोरेशन ला मैं आप मन ला दिखात हूँ, आप मन देख सकथो, ये दे कितना सुंदर सजे हावे संगवारी हो। आप मन भी अपन शादी में इसने सजाहू, कितना एखर ले भी अच्छा सजा लूहू। हमन अपन हिसाब से डेकोरेशन करवाए हावन और आप मन ला खाली में दिखात हूँ मैं ह। त संगवारी हो, वीडियो ला पूरा देख लहा और कैसे लगत हावे अभी तैयारी हा, मोर कमेंट में बताहू और सब्सक्राइब करे बिल्कुल मत भुलाहू अपन हा।